नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः पुष्पवेताय धावते सत्त्वनां पतये नमः नमस्तहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिनं सुधिमते तरस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुतादिभ्यो जिहागुं सद्यो उष्णतां पतये नमो नमो सुमद्यो न पञ्चरभ्यः प्रकुण्ठानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमद्यो धन्वायुभ्यश्च वो नमो नमः आतन्वादेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छ